देखबो शानदार वीडियो। आप देखना शुरू कर चुके हैं फनी टून्स के वीडियोस। अओ प्रियंका, कतका बेरा हो गे हमन एना खड़े हन अउ बस हर आबे नइ करत हे। अरे दाई, प्रियंका नहीं वो, प्रियंका मोर नाम हे, तैं आने ताने बोल देथच। हाँ ओ, उही प्रियंका, हमला नइ कहे आय दाई, कइसे कइसे बोलथे तेला, हमला जेन समझ म आथे तेन का बोलथन। देख तो कति हावय बस हर, फोन लगा के देख तो बस वाला के नंबर होही तो। अतका टाइम तो ओला आ जाना रहिसे, रुक फोन नंबर रखे हंव, रुक जा लगात हंव। हेलो प्रकाश बस वाला, आप बिलासपुर कब तक पहुंचेंगे? हाँ मैडम, बस पहुंच रहा हूँ, 10 मिनट में पहुंच जाऊंगा बिलासपुर बस स्टैंड। ओ दे फोन म बात कर लिया हूँ, 10 मिनट बाद पहुंचत हंव कहिसे। त कतका टाइम के अगोरत हन ओ प्रकाश बस का? अतका टाइम म तो हमर छट्ठी छेवारी हर निपट जाही, अभी ले आए नइ हे। रे आत तो हे दाई, ले ना थोरकन शांत हो जा। हाव, हाव, हाव। A few moments later. ददा, एमा तो कतका भीड़ हे ओ, कइसे आदमी मन खुसरत हे, एमा नइ जान बेटी, नइ जान एमा। अइसने भीड़ मिलथे ओ, बस अइसने रहिथे। तभो ले नइ जान, नइ जान एमा हमन ददा। देखत हच आदमी मन कइसे खुसरा खुसरा करत हे, अउ ओ देख खिड़की ले कइसे ओ आदमी ह झांकत हे। कोन अंग हमन ला जगह मिली, हम नइ जान ददा एमा। ले ठीक हे, त आने बस देखत हंव मैं। तैं इही लंग रहिबे, मैं बस देख के आत हंव, कोन लंग भीड़ हे, कोन लंग नइ हे। ठीक हे दादी? हाँ, ले जा, जल्दी आबे हैं बेटी, नहीं तो देरी हो जाही। A few moments later. ए बस ह ठीक हे दाई? हाँ बेटी, ए ह ठीक हे, देख कतका कन खाली हे जगह। ले बइठ जाथन, तहूँ बइठ जा, महूँ बइठ जाथन। टिकट, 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 टिकट दो, टिकट। ए दाई, दे ना पइसा ओ टिकट लेहे बर। नइ धरे हंव एको रुपया, छट्ठी म जाए बर देहे बर लागही, ओकर बर धरे हंव पइसा। अब टिकट ले देहूं तो कहाँ ले मैं देहे सकिहूं उहाँ? एक काम करथन भाई के, झन, झन ले झन। ए ददा, टिकट नइ देबे त नइ कही वो, बेइज्जती करवात हच मोर इहाँ। ओहा का सोचही, मन पइसा नइ लाहे, भगा तो दिही हमन ला बस ले। अरे तैं काबर टेंशन लेथच, देखबे तो मैं कइसे पटाहूं मैं एका, तैं चिंता झन कर, चुपचाप बइठ। टिकट, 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 टिकट दो भाई, टिकट। ए ले भैया, नैला तक के टिकट काट दे। हाव, काट देथंव नैला तक के टिकट। ओ दे दाई, आत हे वो हमर पास म उहाँ वो। त चुप बइठ ना कहत हंव, समझ म नइ आय तोला, चुप बइठ। टिकट, टिकट, टिकट दे दाई, टिकट। आय, मोला कथस का बेटा? हाव दाई, तोही ला कहत हंव, दे टिकट। नइ समझाय बेटा, काय कहत हच? ए गुड़िया, अपन दादी ला बोल टिकट दे बर। एहर नइ सुने सके बेटा, मुंह ले नइ बात करे सके, गूंगी आय गूंगी। अच्छा, ले ना, ओहा नइ सुन सके त का होगे, तैं तो नइ हस ना गूंगी, तैं दे दे दाई अपन टिकट। काय बड़बड़ात हस बेटा, कुछु गलती होगे का बेटा मोर से? अरे दे दे ना दाई, तोर लंग टिकट मांगत हंव ओ टिकट, तैं सुनत काबर नइ हस ओ दाई? काय कथस बेटा, नइ सुनाय रे, भैरी हंव मैं, भैरी। माई पिला अइसने हे, एक झन गूंगी हे, एक झन भैरी हे, इमन कना का लगंव मैं ह भैया, एखर मुंह लगना बेकार हे। ले वो दाई, ठीक हे, बइठ जा, जेन मेर उतरना रही तेन मेर उतार दूहूं, बताबे मोला। हाँ, ठीक हे बेटा, मोला ना कोरबा के बस स्टैंड म रोक देबे, आय? अब कइसे सुन डारे हो? आय, काय होगे बेटा, कुछु कहत रहे का फेर? नहीं वो कुछु नहीं दाई, तैं बइठे रही, मैं जात हंव पीछू टिकट लेहे। ले हाव, हाव, बन जाही। फालतू एखर चक्कर म पड़े हंव, कहाँ ओ टूरी ला लैंग मारत रहे हंव, ओहू गूंगी निकल गे। मोर किस्मत पूरा खराब रहिसे, आज के दिन ही खराब हे। टिकट, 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 टिकट निकालो भाई, टिकट। क्योंकि तुम ही हो, अब तुम ही हो, जिंदगी अब तुम ही हो, चैन भी, मेरा दर्द भी, मेरी आशिकी अब तुम ही हो। हेलो, हाँ बाबू, बस थोड़ी देर में पहुंच रहे हैं हम लोग। तुम बस स्टैंड में मिलना मेरे से। अभी मजा आएगा ना भिड़ू। ददा, ए टूरी ह तो गूंगी रहिसे, अभी कइसे बोले लगिस? ए डोकरी, कइसे बोलत हे हा? तैं कइसे अब अपन बेटी के नतनीन के बात ला सुनत हवच, ओह बोलत जात हे अउ फोन म हेलो बाबू सोना करत हेवय। काय कथस बेटा? तैं जादा बन झन, भैरी हंव करके सब समझ गेंव तुंहर चाल का। चुप्पे चाप फोन ला उठा के बाबू सोना करवात हच ओला। तहूँ ला अभिच्चे फोन का उठाना रहिसे, थोड़कन रुक नइ सकत रहे, पूरा पूरा सत्यानाश करके धर दिए हस तैं। नहीं बेटा, ओकर फोन नो हे रे, ओ बाबा बइठे हे तेकर फोन हे, जा ओकर रंग पूछबे। तैं जादा होशियारी मत झन, मैं पीछू ले देखत हंव, खड़े होके फोन म बात करत रहिसे, तैं बोलथस कि नहीं बात करत रहिसे, ओ बाबा के नाम फंसात हवच। नहीं बेटा, अइसना नो हे रे, हमर फोन नहीं रहिस हे। ओ दे बइठे पीला शर्ट तेन पहिने हे, तेन आदमी के तो आय, उही ह तो का का बड़बड़ात रहिस, ओकर नंग पूछ ना थोकन। रुको जरा, सबर करो। अब कइसे सुन डरे हो? ओतना देर ले तो नहीं सुनत रहे, बनत हच मोर सामने म, पैसा दे ला नहीं पड़े कहिके। जादा बन झन, मैं जानत हँव तोर सब चाल ला। अइसना अइसना गिराहक ला तो मैं रोज चला के रखे हँव, त मोला चलात हच इहाँ। हाँ, मैं देखे हँव बेटा, इमन दोनों के दोनों कोई बात करत रहिस हे, पैसा दे ला मत पड़े कहिके, इमन फोन ना ओ कर दिए रहिस हे। तैं हमर बात सुनत रहे का गा? अइसने करे जाथे? आन कोनो के बात सुने जाथे? हमन का लड़वात हस तैं बस म बइठे बइठे। ए डोकरी, बस म लड़े ल नहीं आए हँव, समझ गे ना? ओतना बेर भैरी के नाटक करत रहे, पैसा देना हे तो दे, नहीं तो उतर बस ले मोर। ले ना ओ दाई, तैं काहे बेइज्जती करवात हस? दे दे ना पैसा, तैं ह कब ले हो गे। ओ दे बोल डालिस, अब गूंगी भी ह मस्त बोले लगिस चाय चाय। नहीं हो, त चुपे चाप नहीं बइठे सकस। भारी तैं अपन बाबू सोना मोना करत रहे। रह ना, तोर ददा का बताहूँ, अच्छा कुटवाहूँ, बहुत तोर मुँह चले लग गे हे ना। ए दे इहू नंग तैं सत्यानाश करके धर दिए तैं। अब कइसे करँव मैं, तहीं बता। ले वो दाई, तोका जोन बोलना हे तेन घर म बोल लेबे, अभी मोर पैसा का ले लेबे घर म, अउ अभी दे दे पैसा का दाई, लड़ मत, तोर पाँव परत हँव। ओकर सिवा अउ कुछु बचाए हस तैं? पैसा तो अब मोला देहेच बर पड़ही। हव दे दे, आज के बाद मैं तोर साथ कहूँ आँव जाँव नहीं। कतना चिट्टहीन हच ओ डोकरी तैं हा। ले ले, हो गे, जादा झन बात कर। ए ले पैसा धर अउ मोला टिकट दे कोरबा तक के लिए। हव दे पैसा, अतना दिमाग खराब करे एक ठो पैसा के लिए। भैया, हम लोग कोरबा कब तक पहुंच जाएंगे? एहू टूरी ह भैया बोल दिस मोला, का बतावँव, मोर किस्मतेच फूटहा हे। भैया मत बोलो मेरे को, बस थोड़ी देर में पहुंच जाओगे। तो भैया नहीं बोलही त का बोलही रे टूरा? तैं चुपचाप तो रही वो, मोर दिमाग का पूरा खराब करके रख दिए हस तैं एक तो। तैं अइसने बोलबे तैं हर मोर नतनी ला भैया झन बोल करके, न भैया नहीं बोलही तो का बोलही, हैं? तैं अभिच्चे बस रोकवा, मैं अभिच्चे उतरिहौं, नहीं जाँव तोर बस म, तैं अइसना मोर नतनीन का लाइन मारबे तौ। ठीक है वो डोकरी, तैं हा शांत हो जा, मैं पीछू जात हँव, ए दे कोरबा आने वाला हे, उतर जाबे। हव, जा इहाँ ले, फालतू बात झन करबे, नहीं तो मार खवाहूँ अच्छा टूरा तोला। ले आगे कोरबा, जा उतर। हव, घुच ए मेर ले, जाए दे मोला। बाय, मैं ना नंबर तुम्हारे बैग के नीचे डाल दिया हूँ, मेरे को कॉल करना, ठीक है? हाँ, करूँगी, करूँगी, मैं जाके घर आपको बिल्कुल कॉल करूँगी। बाय। देखा संगवारी हो, अइसने होथे बस म। मैं सबका फोन नंबर देख लें, लेकिन कोनो लड़की मोला फोन नहीं लगावे। आप मन ला वीडियो पसंद आइस होही त लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर करिहा।